आपका स्वागत है हमारे चैनल सबले बढ़िया में। आपको इस मूवी के बारे में क्या कहना है? ये मूवी कुरुक्षेत्र है और कुरुक्षेत्र फिल्म अवैया 5 अगस्त के रिलीज होही। ओखर पहली 2 जून के बिहनिया 7 बजे एखर टीजर लॉन्च होवत है साई कृष्णा यूट्यूब चैनल में। तो दर्शक मन से मैं ये बोलना चाहत हूँ कि टीजर ला देख लो और टीजर अगर अच्छा लगही तो फिर 5 तारीख के फिल्म देखे बर घलो आ जाओ। ये मूवी फुल ऑन एक्शन का लग रहा है और इसमें लग रहा है कि दो हीरो हैं, एक दिलेश साहू जी, एक आप। तो आप इस मूवी के, उसके साथ काम करके आपको कैसा लगा? दिलेश के साथ काम करके मुझे बहुत अच्छा लगा। चूँकि आप हिंदी में पूछ रही हैं तो मैं हिंदी में जवाब दे रहा हूँ। दिलेश बहुत अच्छा एक कलाकार है और दिलेश के साथ काम करने मुझे बहुत ही सरल व्यवहार उसका लगा और जैसा मैं हूँ मुझे लगा वो भी वैसा ही है। हम लोगों ने बहुत मज़े से इस फिल्म में काम किए हैं। हंसी मजाक के माहौल में पूरी फिल्म की शूटिंग हुई है और फिल्म निश्चित तौर पर एक्शन मूवी है। फिल्म में ज़बरदस्त मार धाड़ है, लेकिन सिर्फ एक्शन नहीं है। फिल्म में एक्शन के अलावा ड्रामा है, ट्रेजेडी है, गाना है, रोमांस है, फाइट है, कॉमेडी है, सारा कुछ है। पारिवारिक, उसमें जो एक दो भाइयों का जो एक प्यार होता है, वो सब कुछ देखने को मिलेगा, जो हमारे छत्तीसगढ़ के दर्शक पसंद करते हैं। इस मूवी की शूटिंग कहाँ कहाँ पे हुई सर? इसकी मुख्य शूटिंग हुई है कसडोल और उसके आसपास। और वहाँ का वातावरण आपको कैसा लगा? जी, मुझे बहुत अच्छा लगा, बहुत ज़्यादा। कैसा है नेचर उधर का? बहुत मज़ा आ गया। मतलब, मैं अभी अउ दूसर मन ला भी बोलत रहे हूँ कि जतका हमर कसडोल के रहइया मन हे, कसडोल के आसपास के रहइया मन हे, सबके दिल से धन्यवाद देवत हूँ। अतना सम्मान, अतना मया ओमन दिस हे, अतना सपोर्ट ओमन दिस हे। फिल्म जब आप मन देखो तो देखो कि एमे हर सीन में 200-300 से ज़्यादा पब्लिक के भीड़ हवय और वो भीड़ के हमला स्क्रिप्ट में ज़रूरत रहिस हे और वो ज़रूरत ला हमर वहाँ के रहइया मन पूरा करिस हे। हर सीन में ओमन सपोर्ट करिस हे, पूरा पूरा दिन ओमन दिल से अपन सहयोग करिस हे। त सब झन ला मैं दिल से धन्यवाद देवत हूँ और मोर बस चलही त अवइया चार-पांच पिक्चर की शूटिंग मैं कसडोलेच म करूँगा। करण सर, आप मन ये फिल्म में बड़ा सुंदर डांस कर दिखत हो, और वैसे भी आप मन डांस में माहिर हो, लेकिन ये मा कुछ अलग ही टाइप के है, ओकर बारे में आप मन बता दें। एखर पूरा क्रेडिट मैं बाबा बघेल ला दूहूँ। बाबा बघेल जी जेन फिल्म के कोरियोग्राफर हवय, गाना के कोरियोग्राफर हवय। का होथे कि हमन त कलाकार हन, निर्देशक या डांस डायरेक्टर जैसन स्टेप देथे, ओला हमन करे के प्रयास करथन। और बाबा बघेल जी निश्चित तौर पे एक बहुत ही बेहतरीन कोरियोग्राफर हवय, जेन फिल्म के संगीत तैयार करे हमर भाई मन, संगीतकार मन, गीतकार मन, वो भी अपन आप में बहुत यूनिक हवय। तो जैसे गीत मिलिस हे वैसे ओमे कोरियोग्राफर हा आके कोरियोग्राफी करिस हे। मैं हा तो डर्रा गे रहे हूँ जब मोला पहली बार बाबा बघेल जी हा स्टेप करके बताए रहिस हे कि आप ला ये करना है, तो मैं हाथ जोड़ ले रहे हूँ कि भाई ये तो मैं नहीं कर सकूँ। तो वो बोलिस कि भैया ये आप कर लूहू, और मोला बहुत ज़्यादा सपोर्ट करिस हे, हिम्मत दिस हे, और फिर आप मन के सबके आशीर्वाद से मैं ओला करे के कोशिश करे हूँ, बाकी आप मन देख के बताओ। सर, इस मूवी के बारे में आप दर्शकों से क्या कहना चाहते हैं? दर्शकों को मैं यही कहना, आप हिंदी में पूछते हो बार बार, मैं छत्तीसगढ़ी में अपना प्रयास करता हूँ, आप ला छत्तीसगढ़ी बोलना चाहिए। दर्शक मन ला मैं निवेदन करत हूँ कि भाई पिक्चर ला जरूर देखू, पिक्चर बहुत अच्छा बने है। और देखो का होथे, निवेदन करे से पिक्चर नहीं चले, पिक्चर चलथे जब ओमे कुछ बात रहिथे। मैं कतना सर पटक डालूँ, सर फोड़ फोड़ के बोलूँ कि पिक्चर ला देखो, देखो, तो पब्लिक नहीं देखही। पिक्चर में बात होही तो मैं मना भी करूँ कि मत देखो, तब वो पिक्चर में भीड़ जमा हो जाही। तो मोला इसे लगथे कि फिल्म में बात है, बाकी बात है कि नहीं है, तेला दर्शक मन खुदे डिसीजन लीही, खुदे फैसला करही। ओखर बर टीजर आवत है। टीजर ला अभी मैं बतात रहे हूँ एक झन भाई ला के, जैसे माँ खाना बनाथे, हंडी भर के पूरा चावल पकाथे, वो एक ठन चावल ला निकाल के बता देथे चावल पक गए, वैसने टीजर रहिथे। टीजर ला आप मन देख के जान जाहू कि फिल्म कैसे बने। त टीजर अवैया 2 जून के लॉन्च करत हन हमन बिहनिया 7 बजे। साई कृष्णा यूट्यूब चैनल मा, त तेला जरूर मया दुलार दुहू, देखू। अच्छा लगही त अच्छा कमेंट्स करहू, बुरा लगही त फोड़ दुहू। सर, आप मन के एक ठो अभी ऐड देखत रहेन, मतलब एक रियलिटी शो करत हे, ओकर बारे में आप मन कुछ कहना चाहते हैं? बात ऐसे है कि मैं एक रियलिटी शो करत हूँ। अभी हाल फिलहाल मोर ओखर एग्रीमेंट साइन हुए है, ओमे मैं एक होस्ट के तौर पर हूँ। जैसे कि केबीसी ला अमिताभ बच्चन जी हा होस्ट करथे, अउ कौन बनेगा करोड़पति का पूरा जेन प्रारूप हवय, ओला प्रोडक्शन जेन रहिथे, जेन प्रोड्यूसर मन रहिथे, वो मन तैयार करथे। त कौन बनही लखपति करके एक मैं हा रियलिटी शो एक यहाँ होस्ट करत हूँ। प्रोग्राम कब से अवैया है, ओखर का रूपरेखा है, ओखर वो तमाम चीज ला जाने बर ओमन ओखर नंबर दे हवय, प्रॉपर दू ठन नंबर, रजिस्टर्ड नंबर दुए है। बस वो दू नंबर में ही बात करना है, अउ कोनो तीसर नंबर में कोनो ला बात नहीं करना है, नहीं तो दिग्भ्रमित हो सकथे। तो दू नंबर है, एक लिंक है, वो में जाके पता कर सकथे, जेन मन ओमे भाग लेना चाहत हे, ओमे भाग ले सकथे। ठीक है सर, बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत शुभकामनाएं। धन्यवाद, thank you.